राम राम जी। राम राम जी, राम राम। कोई अठे ढाणियां में भैंस बताई? भैंस जी, हमारे तो बकरी है एक। भैंस अपणा पड़ोसियां के बिकाऊ। आंगे के? हाँ, आंगे पड़ोसियां के। अच्छा। आंगे भैंसा है। बंध री है नी? हाँ, पतो करो थे। चलो ठीक है जी। ठीक है। लेऊं पतो मैं। ठीक है जी। और राम राम जी। ओहो, राम राम जी, राम राम। ले भाई, फेर ही बांधस्यूं। आओ जी, कियां आया थे? और मैं तो कोई भैंस बताई बिकाऊ, भैंस देखण आयो मैं तो। भैंस तो जी आ री। आ है के? हाँ। खड़ी हो। हाँ जी, 2 महीना की होगी ब्याईड़ी। और भैंस तो भाई घणी सुधी है। इंगी माँ के है नी 7 किलो और 300 ग्राम दूध हो एक टेम को। और म्हारे तो है नी बा कई करे नी के, इयां समझ ल्यो, घी की तो कुंड है आ, घड़िया भर दिया घी का, बहुत घी हो भाई। सुधी तो है के, दूध दाध हरेक कनूं कढा ले के? बहुत ही सुधी है जी, सुधी तो म्हारे तो आ छोरी काढ़े दूध, अर बकरी तरियां दूध ले आ, कोई दिक्कत कोनी आवे, थे नी अब दूध लियो चाहे। चलो जी, भैंस तो ठीक ही लागे, कितो ब्याई में? आ जी अब बेटा चौथे ब्यासी के आ? हाँ। आ भाई अब चौथे ब्यासी, अजे तो बियां होई कोनी, बणी कोनी आगे। बाकी यानी चौथे ब्यासी आ, तीजे सुए है। भैंस तो चलो ठीक ही लागे। मैं हो थाने इयां कहो। भैंस तो जी खरने की है, इसी भैंसियां तो बा कई करां नी बणनू ही रहेगी। बहुत तकड़ी भैंस है, पतली चामड़ी की, थे यानी याद ही करोगा। हाँ, चामड़ी तो जी फेर दिखे ही आवे। हाँ, आ तो पतली के हो तो के हो। जे म्हारे नी, मैं थाने साची बताऊं के म्हारे थोड़ी सी सेवा कम है। मेरे तो के है, गोडा है नी जिका आंग मां गंठिया होयोड़ो है, तो मेरू ना तो चालीजे। आ बेचारी छोरी पड्डा पुड्डी करे, तो म्हारे इसी साल संभाल है, मैं को बेच द्यां भाई। अर आगी ना पाडी बण जाएगी, भगवान सुख राख्यो तो। अर एक करे नी भाई, कोई मोल माल लिया आगे टाइम पास कर लिया। अर सागे थाने बताऊं के म्हाने थोड़ी सी पीसड़ां की जरूरत है, जद बेचां। बाकी आ चीज तो है नी, आ तो शो पीस है, बेचण वाली तो है ही कोनी आ। अर थे कोन बेचो आगे। हेलो दोस्तों, आप सभी ने 1xBet का नाम तो सुना ही होगा। 1xBet पर है क्रिकेट, फुटबॉल, कसिनो, पोकर जैसे हजारों फनी गेम। आप 1xBet के साथ बेट लगाकर ज़्यादा पैसे कमाओ और मज़े लूटो। तो दोस्तों, बिना किसी देरी के 1xBet से जुड़ें और इसके लिए आपको दिए हुए लिंक को क्लिक करके रजिस्टर करना है। और याद रखें, रजिस्टर करते समय मेरा प्रोमो कोड 101 MAHRAJ का प्रयोग करें, जिससे आपको तुरंत मिलेगा 200% तक का बोनस आपको डिपॉजिट पर। तो दोस्तों, इंतज़ार किसका कर रहे हैं? आज ही 1xBet से जुड़ें और मज़े लूटो। धन्यवाद। हाँ, आ तो देखण में ही लागे जी, भैंस तो थारी बड़ी सोहणी है, सींगां की, आ तो जी रवे की भैंस है। हाँ, तो मने लागी जी मुर्रा नस्ल की। हाँ भाई, हो सके भाई, आ छोरी पढ़ेड़ी है बेटा, किसी है नस्ल? हाँ, मुर्रा ही है माऊ। भाई बतावे या, मुर्रा मैं तो इयां कहूं थाने। हाँ। चलो भैंस को तो सौदो सपो हो जेगो, आपां कर ल्यांगा। हाँ। ई गाम में वो मेरे भाणजे को अभी रिश्तो करियो है, थे बाने जाणो हो तो। के नाम है बांगो? बांगो नाम तो जी चेतराम जी है। चेतराम जी तो भाई इंग बापू को ही नाम चेतराम ही है। नहीं, रिश्तो तो है नी म्हारे ही नानकी को करेड़ो है। तो बी छोरा को के नाम है जिके सागे रिश्तो होयो है? छोरा को नाम तो विक्की है जी, मेरो सागण भाणजो है। ओहो, बेटा, ये तो रिश्तेदार ही निकल गया भाई, तेरा मामेर सुसरो लागे। बांगो रिश्तो तो जी अठे ही करेड़ो है म्हारे घरे ही, ई छोरी सागे ही। खुश रहो बेटा। थे तो भाई रिश्तेदार ही निकल गया। आ जाओ, थाने चाय पाणी प्यावां। हाँ, चालो जी। हाँ। या टिंगरियो होशियार ही निकलियो। हीरो है जी थारी छोरी, हीरो। हाँ, छोरी में तो जी कोई कमी कोनी। हाँ। हाँ, देखे जी कोई थुथकारो घाले। थू, थू, नजर न हो जे। अर बाकी भाई संस्कार तो देखो घणा ही चोखा दिए। आगे भाई छोरी की किस्मत है। अर पढ़े भी छोरी यानी बा बीए टीए सह करगी। घणी पढ़ा दी मैं तो। हाँ जी, छोरो ही घणो ही होशियार है जी। हाँ, अर बाकी भाई ल्यो रिश्तेदार निकल गया जद म्हाने अब के चिंता है। आ जाओ बैठ के बातां करस्यां। चलो जी। आ जाओ, आ जाओ रिश्तेदारो, बैठो। बेटा, इयां करे, बढ़िया सी अदरक कुदरक गेर गेर भाई तेज पत्ती की चाय बणा रिश्तेदारां खातर। बणाऊं। हाँ। मीठो थोड़ो बेटा कम राखी। और जी घरे आपणे ठीक है के सारा? हाँ जी, मौज हो री है, परमात्मा की कृपा है। चलो बढ़िया है जी, बढ़िया है, मौज ही होणी चाहिए जी। और थार भाणजो बियां तो पढ़ा पुढ़ी तो करे ही है वा, अर बाकी बियां मान ल्यो ठीक हो लो परिवार है और बढ़िया मौज है के? थे भाणजा कानी कीं प्रकार की चिंता ना करो, बींगो ओळमो कोनी आवे। ल्यो जी रिश्तेदारो, सही बात है, थारी ओळमे में तो जी के फायदो है। अर मेरा तो जी लाडा कोडा एक ही छोरी है, अर इण जे सुख हुवे नी तो भाई मेरी तो बा के करे नी आत्मा ठंडी हो जाए। ओहो, सुख की सगी जी के बात करो, सुख ही सुख होवेगो, छोरे में कोई कमी कोनी। अब भाई लागे तो ठीक ही है, बाकी भाई किस्मत है, देखो। हाँ जी, मैं तो बियां घूमतो ही रहूं जी, मेरे के व्यापार है भैंस्यां भूंस्यां को। हाँ। तो मैं तो थारे कने ही कोनी आयोड़ो। हाँ, जद भाई पहली आया कोनी, अब चाणचक ही थे आया नी, जद मको ले भाई रिश्तेदार ही निकल गया। तो थे काम करो के कोई माड़ी मोटी फोरा सट्टी भैंस्यां? हाँ, ने भैंस्यां ने के मैं यूपी भेजूं। हाँ। अठूं खरीद ल्यूं सस्ता दामां में, आगे यूपी में बेच द्यां, बठे व्यापारी अच्छा है। हाँ भाई, ल्यो आपको 10 रुपया, देखो बिजनेस करनो ही पड़े। म्हारे तो आपके बे थारे सगो है नी, बे भरतपुर रेवे, बठे ट्रक चलावे। हाँ जी, हाँ जी, सुण्यो। हाँ। मैं फोन पर भाणजड़ो बतावो हो, अब मैं तो बां कने जाऊंगा, बठे और भैंस बताई है। थारला भाणजे कन के? हाँ। हाँ, बेटा लिया चा। तो थे यां और तो बात छोड़ो, आ थे बेचणी है के भैंस फेर? आ रिश्तेदारो देखो, थाने देण आळी है कोनी आ भैंस। मैं तो इयां ही मैं कर्यो भाई अणचोबड़ा आदमी दे द्यां, अर बाद में निकळ गई आपणी रिश्तेदारी। भाई आ भैंस है नी, लिया एक। हाँ बेटा, तू ही पी ले जा, मां जागे। आ रिश्तेदारो भैंस है नी, आ 3-4 सालों में ब्यावे। अच्छा। हाँ। अरे कोनी देखो, दो चार बारी आ हरी कोनी आ गया, भैंस थाने देण आळी है ही कोनी आ। जद करके मैं तो बेचां, कोई और ल्यास्यां बढ़िया। अर थाने कोन द्यां। भाई रिश्तेदारी को काम है, ओळमो आ जे, नहीं रिश्तेदारी। सही बात है जी थारी फेर। हाँ। चलो मैं तो जी और कठी देख ल्यूंगा, फेर के इलाज है, आ भैंस तो फेर मेरे काम की कोनी। हाँ, कोनी जी, थाने देण आळी कोनी है। ल्यो रिश्तेदारो, चावड़ी तो पी ली। आए जाए बिना आजकल के ठा पड़े जी, आए जाए ठा पड़े। मने तो ल्यो ध्यान ही कोनी हो, गांव के गोर में बैठ्या तो ही। ल्यो सही बात है जी रिश्तेदारो, आया तो बातचीत होगी, रिश्तेदारी निकळ गई, बढ़िया काम हो गयो। चलो रुको थे 1 मिनट, फेर आऊं मैं अभी। हाँ जाइयो ना थे। अब बेटा सुणे है के? भाई रिश्तेदारो देखो थे पहली बारी आया हो, हैं? अर थाने नी गाबो देण को म्हारो हक बणे। ना, ना जी, सगी जी, यार रमाण ना करो, क्यों मेरे यां भार चढ़ाओ? ओ ना जी, रिश्तेदारी को क्यांको भार है, ल्यो, 500 रुपया, ओ भाई खेस लो है थारो। अर यां भी पहली बारी आया हो, तो भाई खाली हाथ फेर जाओ तो आच्छी कोन लागे। चलो जी, थारे जचगी तो फेर के ना करो। हाँ, चंगो, और आवता जावता रहियो। ठीक है जी। हाँ, अब तो फेर सीधा बठे थारले भाणजे कनी जाओगा के? हाँ, हाँ, बठे ही जाऊंगा जी अब तो। हाँ, चलो बठे ही कोई हो लो, कोई पशु, कोई सीध में। हाँ, मने केड़ो है, या मैं फोन करे राखूं जी। हाँ भाई, थारो तो फेर धंधो ही है। हाँ। चंगो जी, फेर रामा श्यामा। रामा श्यामा मानियो। चंगो जी। ठीक। ले बेटा, देख ले तू, रिश्तेदार आया तो बढ़िया काम हो गयो भाई, भला है भाई रिश्तेदार तो। हाँ। हाँ, चक ल्या भांडा, चक ल्या, कर ले साफ सूफ। ले यार, अब तो थोड़ा ही फोड़ा रे है, ब्याह होतां ही सारे काम उधारो छूट जी। ब्याह का किताक दिन है, रिश्तेदारां ने दाब देस्यां किता करियो, फोड़ा पड़े रोटियां आळा। अरे कियां भाणजा? अरे मामा, चाणचक ही, क्या बात है, क्या बात है। खर्चो कर दियो खुलो। ओ तो तेरा बरगा भाणजा होवे नी रोडां नी। ओ तो मैं फिरतो फिरतो भैंस को सौदो करण भी तेरले सासरे उठ गयो, जको बा सगी और मिल गया। बा फेर खाली आण कोन दियो मान सम्मान, ओ तो दियो और 500 को नोट दियो तेरे मामे ने। आपां नी रिश्तो घर देख के कर्यो, खुला है, कदर इतनी करे पूछो ही ना। तो चलो बढ़िया है। बात है तेरे लिए। नहीं, नहीं, बढ़िया करियो, दे दियो। और फेर थे आपणे बीनणी के हाथ में के दियो? बीनणी के हाथ में? हाँ, तो थे मामा लागो तो मामेर सुसरो। अरे यार, आ तो मेरे गलती होगी, मैं तो गयो भूल। तने ठा यार, मैं भुलक्कड़ आदमी हूँ। की कोन दियो? ओ थारी भली वे थारी। अरे थे मामे सुसरा हो, मामा करो के हो? 48 साल ले राखी है टाट में। अरे तो ये जी दोरो क्यां करे, तो मैं भूल गयो के है फेर? आ चीज भूलण आली है के? स्याणा सोता हो यार, म्हारे बरगा भूले तो जचे है। अबे के सोचेगा, बी नाने रो हिस्सो है छोरे को। यार, ओ माटी कुटा दी, थारे शर्म आणी चाहिए यार। ओ फोन करके पूछ लियो बी विक्की, मैं तेरे सासरे आ रह्यो हूँ, अरे सगा रिश्तेदार मिल गया, यार चादर दी, कोई राय ले लियो, मेरे पर क्या क्यों ले लियो? अरे तो राय फेर फोना पर राय लीजे से इसे काम की। मैं तो यार भूल गयो तने कोनी, मेरे चुंदी लाग गई यार। नहीं, भूल गया तो गया गोटा लेणा, धूड़ धाणी करिया या नी, थारे आ डोलां काण तो मामी बठे बैठी है सणे टाबरां। थाने शर्म ही कोनी आ, बेइज्जती करा दी, थारी तो थारी कराई, मेरी और करवा दी थे। कितो बढ़िया रिश्तो ढूंढ्यो है, बठे माटी कुटा के आ गया। नहीं, अब देखो के हो, थाने शर्म आणी चाहिए। बा 500 रुपया दे घसदे नी पकड़ लिया, थारे जी हूं 100 रुपया ही कोनी छूट्या। बेइज्जती कराण गया, ईं मतलब है, कोई भैंस ल्याण कोनी गया, टांचण गया, टांचण। आ तो यार गलती कर ली, इना हूं तो ना जाऊं यार तो ठीक रहूं यार। अरे भाई, ना क्यों जाऊं यार, थे तो जाण के गया, ए तो 500 दिए, थारो तो जी करे 1100 मांग ल्यूं, थारूं रही जाए के? आ हरकतां हूं तो मैं नाने रे कोनी आऊं। बस कर यार, तैं तो आज मेरे को जमीन कुचरा दी। बा तेरी मामी घरे बैठी है नी, बा मेरी वजह हूं कोनी बैठी, बा कांसकार री लुगाई है, बी वजह हूं बैठी है। ओ तो मैं गलती कर दी, आज पिन्ने उठ गयो। गलती कोनी करी, थे भैंस ल्याण कोनी गया, थाने ठा हो बठे मेरो सासरो है, नी तो और गाम ही कोनी लाद्यो। अरे हिस्सो ठा वे तो मैं क्यां भी जाऊं? हिस्सो ठा हो, थारूं जी हूं रिपिया कोनी छूटे, थे मेरो बाजो खोणो है, खो द्यो, थारे शांति पड़ जी। पीसा थारे कने है कोनी, भात आ जाएगो वो थारूं भरीजे कोनी, ए जोड़े हाथ, मैं कोनी भराणो भात। अरे यार भाणजा, तू तो ओ दोरी मान गयो यार। दोरी थे मनवाई है। थारा लक्षणां तो थाने घरे कदर कोनी करे। थे को मामी को दोष है, मामी कोनी, थारे लक्षणां को दोष है। पंजी कोनी दिखाओ, कदी सूट करायो मामी ने? रिपिया को तो थे पूत हो। अरे बस कर मेरा बाप यार, गलती होगी। होयड़ी है गलती, गलती सुधरे थोड़ी है। अब मैं मन कहूं के मैं दे दूं 2100 रुपया और मामे ने छोड़ द्यो, तो इयां कोनी छोड़े, अगला हजार बात बणासी रिश्तेदारी में, कहेगा कोनी के बी मामे रे सुसरो आयो? पहले वो बताओ यार, रिश्तेदार पूछे कोनी के बी के दे गयो? अरे तो मैं तो कह हूँ गलती मैं बाने समाचार पुगा दूंगा जी फोन करके, भूल गया मेरे मामो, भोळा है। अरे तो भोळा में तो कसर है के, भोळो ही नहीं हूँ तो तेरे कने कियां? अठे के बधाई ले गया हो थे अंगी, हैं? कितनी सुणी है। नहीं, थे शाबाशी ले गया हो के जो बधाई ले गया हो? बल्ले बल्ले कराई है या बी विक्की को नानेरो बहुत तकड़ो है। ले बेटा, अब कोई नी, जाण दे, गई बातां ने घोड़ा ही कोनी नावड़े। ओ ले कामड़ियो, ए 500 रुपया, तू राख ले यार, मैं तो जाऊंगा। अरे जम्मा ही सर गयो के, फेंक द्यो आने, मैं राख ल्यूं अबे। तो लेणा फसेड़ा के, मैं थने पीळा दिया के, बी मेरे सासरे जाके कामड़ियो लियाओ, तू राख ले। मने तो बे और करा देसी, थाने कोनी जुड़ना, थे ले ल्यो, ना थारे घरे जुड़े। ए ठीक है, रिश्तेदारी आवे आन भेळा कर ल्यो, भात में काम देसी। मैं तो कहूं दो चार गेड़ा और मारियो। मारियो गेड़ा, चंगो बेटा, फिर मैं तो जाऊं घरे। मेरे तो आज इसी हुई है कुत्ता खाणी। थे कराई है, हुई कोनी मामा, थारा लक्षण कोनी, थे करवाई है कुत्ता खाणी। 2 रुपया जी हूं छूटा अर नी, तो मैं ही थारा गुण गाऊं अर आज बी मेरे मामो सासरे बल्ले बल्ले करा गया है। आज तो यार बड़ी करी है तैं। चलो ठीक है भाणजा, मैं तो चालूं फिर। अच्छा, लेड़ा ही है, चाह पी लियो अब। चाह कोनी पीऊं मैं तो, घणी पी ली बेटा चाह। देख रे बेटा, 500 रुपया लिया रे, कामड़ियो लिया यार, मुंह और लटकाया है। मेरूं गलती होगी, मेरो घर कोनी बसण दे, मन्ने पूरी लिकड़े, धोळा पड़सी हाथां हूं। हे भगवान, के कर ल्यांगो? भैंस ल्याऊं, लिया या भैंस, केड़ा कद समझ में आसी, म्हारे समझ में आ री, आंगे कोनी आई, बी रिश्तेदारां ने पीसा देख रे। ले रे जीवड़ा, आज तो बड़ी धूड़ धाणी हुई है। जे इतनी बेइज्जती करा के इने घरे ले जांगा, तो तेरूं तो खत्म होएड़ो कोई कोनी। मैं तो कहूं जे वे तो बाने पाछो दे चाल। ओहो रिश्तेदारो, थे पाछा कियां आ गया? पाछो तो जी मैं ओ कामळियो रे 500 रुपया देण आ गयो। ए ल्यो थारा पाछा, मैं तो कोन राखूं जी, मेरी गलती होगी। कियां, के बात होगी, कोई म्हारूं गलती होगी के तो? ना ना जी, थारूं तो कीं गलती कोनी हुई। अठूं मैं तो भाणजड़े कने उठ गयो। हाँ। बण तो मेरे में छांट कोन छोड़ी आज। आज ने कहणी नी, बे बातां कही। नहीं, कियां तो फेर आ कियां बणी तो? बस जी, मैं तो वे के छोरी ने कोई पीसड़ा देणा भूल गयो, बीं खातर मेरी जीभण करी बेइज्जती। ओहो, तो जी काम खराब ही है फेर, फेर तो जी बड़ो रीसाळो है थारलो भाणजो तो। हाँ, ल्यो जी, ले ल्यो थे। थारा सामो जी, मैं कोन ले जूं। तो रिश्तेदारो, कोई नी, हो जाया करे टाबरूं गलती। अरे थे ल्यो के अब टाबर के बराबर हो तो फेर। ना जी, गलती क्यांगी है, आपणे बुलाई तो बो आज मर गयो जी, मैं कोन राखूं। ए ल्यो, मेरी बहुत बेइज्जती करी, थे समझो। ल्यो थारा ले ल्यो, थे जाणो और बो काम जाणे। अच्छा जी। है माऊ, आ चांचकी की होई? बेटा, भाई, आ तो बहुत माड़ी होई है। मने ठा है माऊ, के होई है। के होई है बेटा? माऊ, जको आदमी आपके मामे को ही कोनी होयो, बो काल ने मन्ने के बख्श देगो? देख्यो कोनी हो माऊ मामे को मुंह कियां हो रियो? मैं जाण में पहली बात तो ए भी होया थापा मुक्की, अर जे थापा मुक्की ना होया नी तो बिने खरी खोटी बहुत सुणाई है माऊ। आदमी की आंखां में पाणी इयां ही कोनी आवे। बांगो मुंह कोन देख्यो के? मन्ने दया आण लागी। ना माऊ, स्वभाव आछो कोनी, मने ठा लागण लाग री है, मेरी कोनी निभे माऊ बींग सागे। अर जे भली चाहो नी तो मने तो लागे थे फोन करके जवाब दे द्यो, चोखा रेस्यां। मेरा दिन ओछा कोनी होसी माऊ बठे, बाद में पछतावांगा, देख लियो। जको आपके मामे को ही कोनी होयो, बो मेरो किन्नू हो जीसी? काल मने कोनी बख्शसी माऊ, जे कोई माड़ी मोटी ऊंच नीच होगी तो। बेटा, बात तो तेरी सही है भाई, बाद में जिम्मे बाद में चलू हुवे, बाद में के हुवे। अरे बेटा, जे हुवे नी तो फोन करके जवाब दे दियां भाई। बेटा, उड़ा को स्वभाव कब्बो ही लाग्यो मने तो। बोळो कब्बो है माऊ, अब आदमी देख लियो रिश्तेदारी में पाछो कुण देगे जावे, किसे मुंह आए पर पाछो देण खातर, थे देखो दिखाणे। बेटा, बात सही है तेरी, जीवतो आदमी है नी पाछो कोन देगे जा, मरेड़ो ही पाछो देगे जावे। अरे बण है नी बिने मार के भेज्यो है, बिंगो मुंह लाल हो रियो बेटा, आंख्यां में पाणी आ रियो बिंगे। की कोनी माऊ, किनारो कर लियो आपणे, फोन कर द्यो, बळण द्यो, इसा किसा रिश्तेदार है। बेटा, कुबीज ही है कोई। अरे बळण द्यां, मैं तो कहूं अजे की कोनी बिगड़ियो, अजे तो ये बेटी बाप के घरे ही है। और? अरे बेटा, फोन करके जवाब दे दियां भाई। और बात सही है तेरी भाई, काल ने ये छोरी बोले, तू तो मेरा एक ही है लाडा कोडा, अरे इयां हो जाए तो तने कठे राखूं। मने तो जीमती ने ही मार देसी माऊ। सही बात है भाई, ओ ही है नी नंबर तो। हाँ, ओ ही है। हेलो। हाँ जी, राम राम। हाँ, राम राम तो जी चोखो है। मैं थाने इयां कही जी, म्हे तो है नी रिश्तो तोड़ां आओ। हाँ, म्हारो तो है जवाब, अर थे और कठे देखो। रिश्तो तोड़ो? हाँ। बात तो बताओ। हाँ, अर बाकी बात है नी, थे थारे मामा हूँ कर लियो। मामे ने पूछ ल्यूं? हाँ, म्हारे कनी आ गया बे, अर बाने मैं सारो कह दियो, अर बे म्हाने कह गया। ठीक, ठीक, बात तो सुण मेरी। ले बेटा, काट दी रांद और बळण द्यो परने, क्यों ये गंद सागे माथो मारां। आजा। चलो।